रायपुर म भारतीय जनता पार्टी ह भ्रष्टाचार म लिप्त पाए गए आईएएस अधिकारी मन ल निलंबित करे के करिस मांग। संगे संग भाजपा नेता मन ह सरकार ऊपर भ्रष्ट अधिकारी ल राजनीतिक संरक्षण देहे के लगाइस आरोप। छत्तीसगढ़ हाईकोर्ट के चीफ जस्टिस न्यायमूर्ति गौतम भादुड़ी ह रायपुर के सेंट्रल जेल म स्थित वृहद जेल लोक अदालत के करिस शुभारंभ। प्रदेश म पहली बार लगही लोक अदालत। जमानत मिले के बाद भी लंबा समय ले जेल म रहत कैदी मन ल मिलही न्याय। बलरामपुर के रामानुजगंज स्थित वन वाटिका के झाड़ी के बीच म मिलिस एक दंतैल हाथी के शव। घटना के जानकारी मिलत ही वन मंडल अधिकारी सहित वन विभाग के टीम मौका म पहुंच जांच करिस शुरू। आदिवासी मन के 32 प्रतिशत आरक्षण के पुनर्बहाली के मांग ल लेके प्रदेश भाजपा के नेता मन एकात्म परिसर ले राजभवन तक करिस पैदल मार्च। राज्यपाल ल ज्ञापन सौंप के संवैधानिक अधिकार के प्रयोग कर 32 प्रतिशत आरक्षण लागू करे के करिस मांग। दुर्ग के ट्रैफिक पुलिस अब हो गए हे हाईटेक। एचएच म लगइया जाम ले निपटे बर गूगल मैप के लेही सहारा। गूगल मैप देख के आईटीएमएस के कर्मचारी तुरंत पता लगाही के कहां मेर लगे हे जाम, उहां तुरंत पहुंचही पुलिस अउ जाम ल कराही रिलीज। छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह मनाइस अपन जन्मदिन। 70 साल पूरा होए म आयोजित कार्यक्रम म प्रदेश के तमाम भाजपा नेता अउ कार्यकर्ता रहिन मौजूद। डॉक्टर रमन ह सबो संग जन्मदिन के बांटिस खुशी। कोरबा पुलिस ह भारी मात्रा म अवैध फटाका करिस जब्त। मुखबिर के सूचना म अंकित अग्रवाल ह अपन दुकान कैलाश नगर कोरकोमा के रिहायशी इलाका म बिना सुरक्षा मापदंड के पालन करे लापरवाही पूर्वक करे रहिस भंडारण। धमतरी के कुरुद थाना क्षेत्र म सड़क हादसा म महिला अउ ओकर भतीजा के हो गइस मौत। दुनों कहीं ले वापस लहुट के जावत रहिन घर। सामने ले आवत ट्रक ह दुनों ल मारिस टक्कर, मौका म ही चले गइस जान। अउ मुंगेली के सरगांव म 3,36,000 रुपया के चोरी करइया अरुण साहू अउ किशोर यादव ल पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस ह चोरी के रकम म ले 3,16,000 रुपया करिस बरामद।